के माने लगनी, भगवान के माने लगनी। नमस्कार, प्रणाम। हमरा और बेटा भाई पवन सिंह भोजपुरी में हिंदी में मिक्स पहली बार वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से हमार गाना आ रहल बा, जौने गाना के टाइटल बा जिंदगी। एक यूपी की लड़की जो आज हरियाणा इंडस्ट्री में तहलका मचा के रखी है, तो पहली बार मेरे साथ वो गाना गाई है जिसका नाम है रेणुका पवार। और ये भोजपुरी हिंदी मिक्स पहली बार आ रहल बा वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल से। कभी भी हमारी यह चाहत रहेला कि भोजपुरी के लेवल जौन बार तौन हर एक दिन मतलब भोजपुरी के डंका पूरे विश्व में बजे, तो ये तबे संभव बा जब आप सबके आशीर्वाद हमरे साथे रही। तो हमकी पूरा भरोसा बा, विश्वास बा, उम्मीद बा कि जौन हम ई गाना लेके आ रहल बानी, जौन गाना के टाइटल बा जिंदगी, पवन सिंह और रेणुका पवार के आप लोग अपन ढेर सारा प्यार देहब, ढेर सारा आशीर्वाद देहब। ये चैनल के आप लोग सब्सक्राइब करी जा। और हम यह कहब कि जौन गाना आ रहल बा, बड़ा उम्मीद बा हमके ई गाना से। बस आप लोग अपन आशीर्वाद जौन बा एकर बारिश एकदम बरिसा द जा, गड़गड़ा द जा। जय हो भोजपुरिया समाज।